संगवारी हो, अभी बज चुके हैं 3 और आप मन के भैया जी आ चुके हैं और अभी फिर से जाने वाला है वह, देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। तो संगवारी हो, अभी सुबह के बजत हे 11 और आज मैं हो चुके हों नहा के एकदम रेडी। आज जल्दी नहा डरेंव संगवारी हो और खाना पीना तो बन चुके हेवय और आज हमर घर बने हेवय मूली सब्जी। माँ अभी नहाय नहीं है संगवारी हो, माँ करत हे अभी काम, मुनगा छिलत हे। आज मुनगा तोड़िस ना पापा ह, त ओला छिलत बैठे हे, देखो माँ ह। और संगवारी हो, आप मन के भैया जी भी नहा चुके हे, लेकिन वो गे हे अभी सोसाइटी चावल लाए बर, चावल छोड़वाए बर गे हे, तो वहाँ से आही, ओकर बाद जाही ड्यूटी। देखो, आ गे आप मन के भैया जी ह। कैसे बहुत देर बाद आत हस? त कार्ड तो आ गे किहिस का? नहीं आवत होही। कहाँ मैं गे रहे हूँ तो एक बार बस लगाए रहे। अब सिस्टम चेंज हो गे, तराजू ना अगर 35 किलो चावल रखे ना तो 1 ग्राम ज्यादा नहीं होना चाहिए। एकदम करारी। तराजू घलो कनेक्ट है मशीन से। ऐसे का? सिस्टम चेंज हो गया। संगवारी हो, देखो खाना खाय ल बैठे हे और एक हाथ में चलत हे मोबाइल। आज कहाँ के टूर हे? काबर? कहाँ जात हस? पता नहीं यार, जाए पर डिसाइड नहीं है। का सब्जी खात हस? अउ का सब्जी? अउ कुछ सब्जी नहीं। ते कल खास का मूली सब्जी। संगवारी हो, आप मन के भैया जात हे ड्यूटी। देखो संगवारी हो, आप मन के भैया जी तो चले गे। चलो अब मैं खात हूँ खाना पीना। तो संगवारी हो, खाना वाना हो चुके कंप्लीट मोर, और आप मन के भैया भी जी चले गे ड्यूटी, नाना भी खा लिस खाना, और फिर से खाना बन चुके हे, है ना। तो चलो फिर अब ऋषभ के आए के टाइम हो चुके हे, 12:30 होने वाला संगवारी हो। तो चलो फिर जाबो ऋषभ ला लाए बर स्कूल, फिर आए के बाद मिलबो आप मन से। तो संगवारी हो, अभी बज चुके हे 3 और आप मन के भैया जी आ चुके हे, देखो ड्यूटी से खाना खाए बर आ रहिस हे अभी, और अभी फिर से जाने वाला हे वह, देखो शायद रेडी है ओकर, फिर से जाने वाला है कहीं। कहाँ जाने वाला है? कहीं जाने वाला है वह फिर से। कहीं मतलब बिलासपुर। अब कुछ लेके जाबे? शर्ट कपड़ा, कपड़ा डाल दे। शर्ट। तो संगवारी हो, देखो एकर बैग हो चुके हे पैकिंग, देखो सब सामान डला गे एकर कपड़ा वगैरह, और आप मन के भैया जी भी रेडी हे अभी जाए बर, और कोई आही एकर साथ में जाने वाला, एकर दोस्त मतलब शॉप के ही, तो दोनों कोई एक साथ जाही, है ना? कब आबे फिर? कल। आज लास्ट हरे संगवारी हो, आज ना लास्ट है मेला के, और छोटे से वीडियो आप मन के लिए बना दिही आप मन के भैया जी हा वहाँ जाके, तो आप मन भी देख लूहू कि कैसे टाइप से हो रहिस हे मेला तेला। ठीक है, बना दे रहे हैं। ठीक है, तो ये मैं ऐड करके आप मन ला दिखा दूँ मैं, हाँ। ठीक है, ठीक है। तो संगवारी हो, आप मन के भैया जी चले गे बिलासपुर। संगवारी हो, अभी हो चुके हे शाम को बज गे हे 5:30 और आप मन के भैया जी के गाड़ी हे वह देखो, दूसरा गाड़ी में गिस ओमन हा, दो झन गिस ना, तो फिर वो जे एक झन भैया रिहिस ना, ओकर गाड़ी में गिस हेवय, तो अपन गाड़ी ला छोड़ के चले गे हेवय। और एती खेलत हे ऋषभ हा, देखो। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम, है ना, शाम को बज गे हे 11 और एती खाना बनाए के तैयारी चलत हे। देखो संगवारी हो, आगी को सुलगाय दे हों, सुलग गे आगी, अभी बनाहूँ सब्जी। पहले सब्जी बनाबो, फिर खाना बनाबो। तो सब्जी में आज हमर यहाँ बनने वाला है मुनगा आलू के सब्जी। तो चलो फिर खाना वाना बना लेथन, ओकर बाद मिलबो आप मन से। कढ़ाई ला तो मढ़ा गे संगवारी हो, तेल डाले बर। चलो संगवारी हो, तो फिर खाना वाना बनाथन, ओकर बाद मिलबो, काबर कि खाना बनात बनात व्लॉगिंग नहीं कर सकों ना, तो पहले खाना बना लेथन, ओकर बाद मिलबो आप मन से। तो संगवारी हो, सबके खाना पीना हो चुके हे कंप्लीट और हमन भी आ चुके हन अपन रूम में। हमर मन के भी खाना पीना हो चुके हेवय और ऋषभ अभी तक सोए नहीं हे। देखो मस्ती करत हे, एदी देखो एदी, ये सोए नहीं हे, मस्ती करत हे। और ऋषभ के पापा जी चले गए हे एला छोड़ के। घूमू जल्दी से नहीं लेगिस, चला ना, घूमू नहीं लेगिस। तो संगवारी हो, चलो फिर वीडियो ला यहीं तक रखथन छोटे मोटे। तो आप मन ला वीडियो हा कैसे लगिस हे कमेंट्स करके जरूर बताओ। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाओ संगवारी हो। तो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।